चिच्चर। नमन अख़ना चाहिए कि प्राकृतिक एक सिस्टम रई, अद सत्य रई, अदिन नाम इन्द्रिम लिखोत कि अजो जे नन्ना ही प्रयास ननोत, अद मना पोल्लो। औंगे नम्है आलर सोचर कि इदिन लिखना ती तो नाम अजो जे नना पोल्लो, औंगे लिखना ही प्रयास मल नंजर। सत्य के तो सत्य के, अन्ने बेसे सोचर कि आर लिखना ही प्रयास मल नंजर। मुदा अदिन सोचा बिगर कि मतलब आलर इदिन फैलाबअना रई सौंसे राजी नू, एकासे धरती पूजा मनी, और धरती ती उर्मी चीज नम्है उद्गार मनी, नाम भी मंजका तो धरती तिम, और उर्मी चीज धरती तिम उद्गार मनी, लेकिन इदिन प्रचार प्रसार नना गे कहीं ना कहीं रुकावट मंजा, अदिगे नमन अख़ना पड़ारो, औंगे ई सत्य के तो नमन सत्य माध्यम ती नमन उर्मी चीजन अख़ना ही चिउट नन्ना पड़ारो, कि एन्देरगे कि धर्मेस चाला ही महिमा अकाई। और नाम कुँड़ुख़ कत्था अनुसार पुकार नन्दत, और नन्ना नन्ना होरमा आलर तंग्है तंग्है कत्था अनुसार पुकार नन्दत, नाम होरमत अख़दत। एक सिस्टम रई कि नम्है जनम मनी, जनम ही बाद कि नाम एकासे धर्मेस चाला ही द्वारा दुगो आलारिन स्त्री पुरुष रूप नू कमचस अरा जिम्मेवारी चिच्चका रहचस। तो अदी अनुसार दिम नाम नन्ते बरादत इन्ना दिम, जैसे महावीर बबोसी इन्ना जे मंजा जोड़ी द्वारा इन्ना बेंजा ही कार्यक्रम एड़पा ही मंजा, अदिन नमन अख़ना पड़ारो, और माने में सत्य के कि आलर ही द्वारा निर्मित के, ई धर्मेस द्वारा निर्मित मल की, लेकिन आलर चाहनर कि धर्मेस एकासे नमन छत्र छाया चिच्चका रअदस, अन्य माल जातिया सिकदा दिया, दिया जति जितना भी रई, अदिन बिना संरक्षण, उर्मी मलदव ताकत ती बचना खातिर, या मलदव इन्द्रिम चीज ती बचना खातिर, आँधी तूफान ती बचना खातिर, चेंप ती, बिन्ना ती बचना खातिर, नाम अपने स्तर ती निर्माण नन्दत। ई सत्य के, आदि भी सत्य के, कि आलर तंग्है इच्छा अनुसार नन्नर, और धर्मेस चाला ही आग्रह ती नन्नर, औंगे नाम महान रअदत, एन्देरगे महान रअदत कि सबसे इन्ने से नाम आल जतिया रअदत, और नाम सबसे इन्ने में से गिनादत नाम औंगे महान रअदत। और बैगा पूजा नम्है महतो कोटवार पन बरा आद मेन हर मौजा नू मन्नर, नमन भी आद चिन्हा रई, मान सम्मान चिन्हा रई। एन्देरगे नाम ता अक्कुन प्रचार प्रसार ननादत कि होरमा आलर नम्है आने वाला खतरा भी इदिन अख़ोर बाकी ननादत। एन्देरगे इन्ना नाम सौंसे राजी नू एरा लिकादत आलर सत्य आजी जो मना लिकानर, परमार इन्ना बनावटी तरह चाल लिकानर, अइय्या ती होरमी चीज प्रदूषित मना काला किरी, अइय्या ती नमा गे भी परेशानी मना लिकिरी, इन्ना नोवेल कोरोना वायरस जे रई, आलर ही द्वारा निर्माण नंजका ही, धर्मेस चाला ही द्वारा निर्माण नंजकी, अरे आलर इन्ना मानिम ओन दृष्टि ती कोहा मन्ना ही प्रयास नना लिकानर नाम होरमत अख़दत। औंगे इदिन आल जातियर ही द्वारा फैलाबाचका हिके, नाम अपन जगह नू सही रओत, और नम्है तरा मा भी इदी रहचा, लेकिन एकासे आलर माने किय्या ती मइय्याँ अरगनर, कानर बरनर, आर ही द्वारा दिम ओन्दरका हिके, नम्है आलर द्वारा ओन्दरका मल्ली, और नम्है आलर गुसन ओन्दरर की इदिन फैलाबाचर चिच्चर, और नाम अक्कुन परेशान मना लिकादत, नाम सत आलर अक्कुन परेशान आखिरी बेरा नू मना लिकादत। आयो मा मनाने का में उल्ला।